हाँ, त का नाम हे तोर? कौन सा क्लास में पढ़थस? आय? आदित्य कुमार, 6 क्लास। का क्लास? 6 क्लास। 6 क्लास, 6 क्लास। अच्छा, ठीक हे। त कौन सा सब्जेक्ट अच्छा लगथे? आय? Subject, subject. भाटा। हाँ? भाटा। अरे, सब्जेक्ट, विषय। इंग्लिश। हाँ, त ऐसे कहना। अच्छा, ठीक हे, इंग्लिश हे तोर फेवरेट विषय। हाँ। त कोई पोएम सुना सकत हस? हाँ। याद हे ना? हाँ। सुना तो। 50, 55, 50 के स्पेलिंग याद। महाराज, तैं बता, हाँ। भारत के प्रधानमंत्री कौन हे? भोगी सरकार। का सरकार? भोगी सरकार। तैं बता, पूरा नाम बता। भोगी नरेंद्र सरकार। अरे प्रभु हो, भोगी सरकार नहीं कहे, मोदी सरकार, नरेंद्र मोदी सरकार, ठीक हे, याद रखबे, ठीक हे। त इंग्लिश ह फेवरेट विषय तोरो भी। हाँ। त एक बात बता, हाँ। एक ठा सेंटेंस पूछत हँव, हाँ। ओला ट्रांसलेट करके बताबे, ठीक हे? हाँ। त मैं खाता हूँ। आई ईटा। ये कौन सा? बस, बस महाराज, बस। एक ठो लास्ट सवाल पूछत हँव, कौन बता? मैं। ठीक हे, तैं बताबे। हिंदी व्याकरण में लिंग कै प्रकार के होथे? बहुत प्रकार के होथे। बहुत से मतलब का, 100, 200? हाँ ना, हाँ, जैसे कि छोटे बड़े।